प्राप्यै सर्वस्य सिद्ध्यै सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयति। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ नमो भगवते नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि। पर्याप्यानन्तराय ॐ नमो नारायणाय नमः। वासुदेवाय नमः। कृत्वा दर्भमयं देवं परिधानसमन्वितं पनैः सप्तभिराष्टं पिङ्गलाक्षं त्रिभुजं दक्षिणाग्रकरे पद्मं शङ्खं तस्याभ्यदकरे चक्रामोद्भकरे वामे गदा तस्यापदः करे तदानं सर्वलोकेशं पीताम्बरधरं हरिं दुग्धाभिजयानं दत्त्वा चैवमुपाये त्वद्विधि। ॐ नमो भगवते वासुदेवाय। पर्याप्यानन्तराय सर्वस्तोमोतिरात्रमुत्तमम् भवति। सर्वस्याप्यै सर्वस्य सिद्ध्यै सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयति। ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो। ॐ नमो भगवते वासुदेवाय। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्।